नादिन जेका बदमार रिपोर्ट करे पियो ब्यूरो चीफ वसीम इकबाल नौजवान रिंद इतिहाद पारां हिकु मीटिंग मुनक़िद कई वई जंहिंमें सरदार यार मोहम्मद रिंद ऐं उन जे लखते जिगर सरदार ख़ान रिंद ऐं सरदार बेबक ख़ान रिंद जी मथां नाजाइज़ FIR कटण जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कई वई ऐं अहमद नवाज़ रिंद सां जिम्स इस्पताल जे अमले जी कयल बदतमीज़ी जी बि मज़म्मत कयो वियो, जंहिंमें काफ़ी दोस्तनि जी ज़ाती मसरूफ़ियतनि जे करे मीटिंग में न पहुचण जे करे हिकिड़ो ॿियो मीटिंग रखियो वियो आहे, जंहिंमें नौजवान रिंद इतिहाद जी हिकु बॉडी ठाही वेंदी दोस्तनि जी सलाह ऐं मशवरे सां गॾिजी, जंहिंमें रिंद इतिहाद जो सदर, जनरल सेक्रेटरी, नायब सदर, प्रेस सेक्रेटरी ऐं उन सां गॾोगॾु हिकिड़ो ला अमल तयारु कयो वेंदो, जंहिंमें कुझु ज़िम्मेवारी बिरादरी जे एक्ट तहत दोस्तनि सां मथां रखियो वेंदो, जेको हर वक़्तु कंहिं बि दोस्त जो मसइलो उहो दोस्त पंहिंजे उहिदे जी बनिस्बत रोल अदा कंदो। तमामु रिंद ग्रुप जे दोस्तनि खे हथ ॿधी अर्ज़ु कयूं था त नेक्स्ट मीटिंग में जेकी मोज़िज़ आहिनि बिरादरी जा उहे असां बिरादरी जे नौजवाननि जे मथां दस्त शफ़ात ज़रूरु रखंदा। असां नौजवान रिंद इतिहाद जा दोस्त उन शइ जा मुंतज़िर हूंदासीं ऐं उहिदेदार बि असांजी बिरादरी जा मोज़िज़ीन पंहिंजे सलाह मशवरे सां चूंडींदा।